थोरो ॾुखनि में आहे। वाह तुझो अयाशी इस मौज लगे तो त अमर दुआ करे वई त मां दौलत में थी वई। तू नंढो आहे, तू हिन ॻाल्हि खे नथो सम्झी। असांजे बिरादरी में दरअसल इहे अयाशियूं नसीब वारनि खे मिलंदियूं आहिनि। मां हलां थी, आराम कंदुसि। दीप साहब शिकार ते विया, अचणो आहे। ठीक आहे तेसी ताईं गॾु कयल माल मां लाहौर पहुचाए था। मेरे मतलब तो बेसो तबियत हाणे बेहतर आहे। इहा सभिनी खे आदि शर्त ॾे ऐं हा थी आया आहियूं। मगर ॾिसां गिरमन छॾे वञो ऐं हुन खां 50 रुपया रोक इनाम वठो। अच्छा ई बस कर। सरकार जो मान मर्तबो सलामत रहे। बाली असांजो मान मर्तबो असांजो इश्क आहे। पर तव्हांजो इहो रिश्तो वञण ऐं अचण असांखे हिसाब ॾियणो आहे। छा कजे सरकार, ज़मानो अहिड़ो आहे। तव्हां को पखी ॾिसो था त हिनजी परवाह न पुठियां हूंदा आहियो। इन करे ये न छो बराबर इहो सही आहे त असीं हुस्न जा शिदाई आहियूं। पर बाली कंहिं बाली आहे। असां जॾहिं चाहियूं था असां वञूं जफ़ाऊं सऊं था ऐं असां जूं अज़ियत बर्दाश्त कयूं था। भला हिकु ॿियो गुज़रियो जंहिं असां कयो हुजे। सरकार जो मतलब तव्हांखे रंजाइण न हो। चवा छॾियो तशरीफ़ रखो। हाणे इहो ॿुधायो त जेकॾहिं हीअ बाली तव्हां खां इजाज़त वठे त सरकार लाहौर वञण थी चाहियां, माइटनि सां मिलण थी चाहियां। पोइ चाहे
असां बि तव्हां सां गॾु रहूं था त वापसि मोटींदासीं। न न सरकार, इहो तव्हांजो मान मर्तबो न आहे। बाली, तूं मुंहिंजी आहीं, इन करे तोसां गॾु रहण सां असांजो मान मर्तबो घटिबो कोन। न न सरकार, हिते ख़ल्क़ खे बि तव्हांजी ज़रूरत आहे। ॿियो ही ॾिसो पिया तव्हांजा मुखालिफ़ सच खिलाफ़ मुआदत कईंदड़ पाण ग़ाइब थींदा। तूं हिन ॻाल्हि जी विरोधी न कर। सरकार, जल्दी अची वञो। अॻु बि तूं बम्बई मारी वई हुई, तोखे ख़बर नाहे त असां सां छा गुज़री हूंदी। इहा का चङी ॻाल्हि न आहे। असां तुंहिंजे लाठियुनि खे दिलि खोले ख़ुशि कयो, पर अञा बि सरकार, मां हुनखे छा कयो? तूं असांजी राणी बणण जे लाइ अगरि वेला में राजी थी। सरकार, जो माइट राज़ी न था। हुननि खे छा घुरिजे? ख़बर न। अंजलि जी ख़बर न आहे। तूं भली ज़ाहिर न कर, पर असांजो दिलि गवाही ॾे थी त असीं तव्हांजे दिलि में वसूं था। जेकॾहिं ईअं न हुजे हा त बि हुन ॾींहुं बम्बई मां उहा असांखे यानी ॻाड़ियुनि सां एॾे वेझो ॾिसी ईअं असांखे छॾे न वञो हा। ख़बर न आहे। बाली, तुंहिंजो अचणु मिलणु असांखे ॾाढो सताईंदो आहे ऐं बिना सबब सां तोखे बेवफ़ा कोठे वेंदा आहियूं। बेवफ़ा न हुजे हा तव्हांजो इश्क वफ़ा वारो न हुजे। ॾाढी सियाणी आहे। बेज़ुल्म भली अत्यारत नाज़ बीमार कान वेला केस मजनो थे पिरियो नच बहरो बन कान शीरी टकर टाके फरहाद फाड़ियो पंहिंजो सर हीर कान रांझे छॾियो पंहिंजो ई तख़्त कान दिल भर नाच रत रोईंदो रहियो ही दर बदल कयो ज़ुल्म भले अख्तियार था नाज़ बीमार लेला शीर मोहम्मद दिल भर केर तव्हां में वॾी बेवफ़ा कंहिं ॾिनी आहे तव्हां पंहिंजे आशिक़ खे जिन वीचारनि कयो नाम रोशन उन्हनि ते तव्हां आयो ख़फ़ा मज़लूम खे मारे छा मज़ो थो अचे ॾसियो ज़रा बेगुनाहनि जी जफ़ा ते छा न थींदो ख़ुदा ख़फ़ा कयो ज़ुल्म भले हथियार था नाज़ मोहब्बत में बीमार था।